कवि किशन जी। तो हमरे मन चाहिए फिर से एक बार कवि किशन जी के नाम से जोरदार ताली। क्या बात है। और कहते हैं ना दोस्तों, अच्छा चलो, कहते हैं अरे लोग मोहब्बत करते हैं, लोग मोहब्बत करते हैं बड़े शोर के साथ, लोग मोहब्बत करते हैं बड़े जोर के साथ, और मैंने भी किया था बड़े शोर के साथ। आप लोग करते हैं कि नहीं करते हैं? जिसका समय होता है वो करता है। तो लोग मोहब्बत करते हैं बड़े जोर के साथ, मैंने भी किया था बड़े शोर के साथ, मगर अब करेंगे जरा गौर के साथ, क्योंकि कल देखे थे अपना बोहरिया को किसी और के साथ, किसी और के साथ। तो चलिए फिर से एक बार कवि किशन जी के नाम से जोरदार ताली हो जाए। क्या बात है। हाय, सबके जोहार है, नमस्कार है, प्रणाम है। चालम गांव कर और अगल बगल कर गांव के जते भी यहाँ ही और संगे संगे मेला समिति कर तमाम कार्यकर्ता आज कर गोतिया मन की कवि किशन और रिझवार म्यूजिकल ग्रुप दने से हार्दिक हार्दिक जोहार है, नमस्कार है। ले आज करी कार्यक्रम के शुरुआत करी एक छोटा सा भक्ति गाना के साथ, उकर बाद एक से एक कलाकार आपने मन कर बीच में आवल है। हे हरे ओहरे शिव के महिमा भारी, नर नारी चलाए धरी।